शहदादकोट का निवाई गांव साहिब खान लाशारी बुनियादी सहूलियात समेत हर सहूलत से महरूम है, जबकि इलाका मकीन मौजूदा निगरान हुकूमत से अपने मसाइल के हल का मुतालबा कर दिया। पुराणो ॻोठ आहे तमामु, हिन में तक़रीबन हज़ारे घर आहिनि जेके हिते पीपी खे वोट ॾींदा आहिनि, सम्झे ॿियो कंहिंखे बि न, माना पीपी जा वोटर आहिनि सभई। अॼु ॾींहं ताईं माना शहदादकोट में हे जेको ॻोठ साहिब खान लाशारी ॻोठ आहे, माना ॾिसो को बि हिन में को सुठो चङो कमु को कोन थियल आहे। जेको बि अवामी नुमाइंदो अचे थो, जंहिं MP आहिनि या जेके बि आहिनि उहे अचनि था, को बि हिते सुठो कमु नथा कराइनि। तव्हां ॾिसी सघो था, पोइ हिते हेॾे वाटर ॾिसो, हिन में जेके 2-3 ॿार मरी विया आहिनि, हिन में फोत थी विया आहिनि, वॾो सारो वाटर आहे। या बिजली जा जेको थंबा आहिनि, या रोड जो मसइलो आहे, या पाणी जो मसइलो आहे, असांजो को बि हिते हल न थियो आहे। तव्हां ॾिसो था साम्हूं वाटर न आहे, ईअं सम्झे शाख लॻो पियो आहे। हिते 5-6 मासूम ॿार मरी विया आहिनि। हिन में MP साहिब इहो चयो त हाणे हिनखे मां दीवार ॾेराईंदुमि, हे कंदुमि, पर हिते कुझु बि नथो थिए। 8-10 साल गुज़री विया आहिनि, का शइ कमकार थिए ई नथो। असांजो इलेक्शन खां अवल ख़राबु हुयो, उनखां बावजूदि हितां जा जेके चूंडियल नुमाइंदा हुआ असां वटि अची कूड़ा दिलासा ॾेई करे आवाम खे इहो चयो त असां तव्हांखे 3 ट्रांसफार्मर फिराम कंदासीं, ॿियो असां हिनखे तव्हांखे ठाहे ॾींदासीं रोड, ऐं थंभा बि असां तव्हांजा चेंज कंदासीं, ऐं वाटर खे असां बि सेटिंग करे तव्हांखे सही नमूने सां ठाहे ॾींदासीं। पर अॼु ताईं को बि हिननि जो अमलो न आयो आहे। चकर हुते चूंडिजी आयो आहे, पर अॼु ताईं ॻोठ साहिब खान लाशारी हवाले सां कहिड़ो तरक़ियाती कमु थियो आहे अॼु ताईं असांखे वज़ाहत करे वञे। अॼु ताईं असांजो को बि हिते कमु न थियो आहे। अॼु तव्हां पाण ई ॾिसी रहिया आहियो, हीअ थंबो आहे जेको अॼु या सुभाणे किरण वारो आहे, हिते जेके जानी ऐं माली जेके नुक़सान थींदो। दूसरी जानिब हज़ारों की आबादी पर मुश्तमिल निवाई गांव के रिहायशियों के लिए रोड, रास्तों समेत हर किस्म की जायज़ सहूलत एक ख्वाब बन चुका है। कैमरा टीम के साथ गुलाम अली ब्रावई, वश TV, शहदादकोट।